আপনার বীরেন চক্রবর্তী মুখ্যমন্ত্রী সিপিএম আমলে বিরাট দাঙ্গানা কাছে ত্রিপুরা সবাই যিনি ওয়ানসার বলাই রেখা দাঙ্গানাকা হাজার হাজার বরফ থেকে সাবানি কারণেই বামফ্রন্ট সরকারनि কারণে जों देबो साइमानो अ त्रिपुरा रायजोआव गरबनि सिजि साबाख्लाय बामफ्रन्ट सरकार सिपिएम खायो सिपिएम आमलो गरबफोर तयरिंगो अब इतिहास जों साइमान ताखौ बगलो बामफ्रन्ट सरकारनि कारणै जों बर' बाइक दंगै सिनायमा दैखा उग्रपन्थी मानखा साबानि कारणै सिपिएमनि कारणै जों बर' बुद्धिनायखौ सिपिएमनि कारणै त्रिपुरा दांगा नांखा पाहाड़ी बांग्ला वलाय लेखा आ पार्टीनो आ दलनो जों बुद्धिनाय बर' जों कुसु खालिया बर' दाखौ बखरो जों बर' बाद दंगै जों त्रिपुरा सारक निनि त्रिपुरा स्टेट आलादा राज्यो जों मा सानखा